2 वर्षरू कम बयसर शिशु को दिज्व नहीं कफ सिरप। एने केंद्र स्वास्थ्य मंत्रालय पक्षरु मार्गदर्शिका जारी करा जायछि। एही मार्गदर्शिका को पालन करने समस्त राज्य एवं केंद्र शासित अंचल को कहा जायछि। राजस्थान एवं मध्य प्रदेश में कफ सिरप पी 11 जन शिशुंकर मृत्यु हेबा परे 2 वर्षरू कम बयसर पिलांकु कफ सिरप न देबा लागि परामर्श दिया जायछि। स्वास्थ्य मंत्रालयर मार्गदर्शिका उल्लेख कर 2 वर्षरू कम बयसर शिशुंकु कफ सिरप देबा उचित नुहे। एपरिकी 5 वर्षरू कम बयसर पिलांकु मध्य कफ सिरप ठारू दूरे रखिबा भल। 5 वर्षरू अधिक बयसर पिलांकु कफ सिरप देउथिले सतर्कता अवलंबन करने आवश्यक बोली मार्गदर्शिका कहा जायछि। कफ सिरप विकल्प औषध देबाकू परामर्श दिया जायछि।